नमस्कार दर्शक बंधु प्रातज्योति कार्यक्रम आउ एक नूतन अध्याय को यह नूतन सकाल आपण मानक स्वागत करुच्ची। ख्रीष्ट सम्मिलित मंडली भुवनेश्वर द्वारा आयोजित यह विशेष कार्यक्रम द्वारा आमने भिन्न भिन्न अवस्था भिन्न भिन्न प्रकार शिक्षा नहीं आपण मान निकट में पहुँचापी इच्छा करुचु। यार विशेष कारण है आपण जड़े सुदृढ़ मनुष्य हुंतु, आपणक जीवन रे अनेक विषय परिवर्तन आसु एवं आजिर शिक्षा विशेष करी युवा युवती संपर्कित आमे किछि दिन पूर्वरु एई संपर्क रे आमे आलोचना करिथिलु। तार आउ किछि अंश आज आमे आलोचना करिबा। आजिर आलोचनार विषय समयर व्यवहार। एई समयर व्यवहार एक गुरुत्वपूर्ण विषय। प्रत्येक अवस्था पवित्र वाक्य युवा अवस्थार एक निर्दिष्ट समय विषय रे आमान को कहे। उपदेशक नामक पुस्तक रे यौवन काल बोली गोटे शब्द व्यवहार करा जाइछि। प्रत्येक बयसर समय सीमा अछि एवं से समय सीमा सरी गले से समय रे आमे ओहरी जाऊ एवं आउ एक बयस सीमा रे आमने पहुँचू। जदि आमने 40 वर्ष ऊर्ध्व हो जिबा आमनकु साधारणतः आउ युवा बोली कहिबा टिके कष्टकर हबो। से समय रे आमनकर बयस वृद्धि हो जाए एवं आमने आस्ते आस्ते जितोला आमनकर 50 वर्ष हो जिवो ततुर्ध हो जिवो आमने बयसर मात्रा रे आमने बढ़ी जाऊ। किंतु यौवन काल एक निर्दिष्ट समय। एई समय को व्यवहार करिबा यौवन अवस्था रे ही करि परिबा। यौवन अवस्था को मोर वृद्ध अवस्था रे खोजिले मु पाई परिबिनी, किंबा मोर बाल्य अवस्था रे किंबा किशोर अवस्था रे मु यौवन अवस्था रे करुथबा कार्य को मु करि परिबिनी। एहा होची समाजर व्यवस्थार सत्यता। तेणु यौवन काल को बुझिबा दरकार, ए समय सीमा को बुझिबा दरकार। जो दायित्व जो कर्तव्य मते दिया जाइछि ए कर्तव्य को हासिल करिबा पाई मते ए समय को व्यवहार करिबा शिखिबा को हबो। आजिकाली इंटरनेट रे ए विषय बा समयर व्यवहार समयर परिचालना टाइम मैनेजमेंट बोली आमे जो कहू ए विषय भिन्न भिन्न भाव रे आमको तथ्य मिलिबो। तार मध्य आमे सहाय्य नहीं पारिबा। किंतु आम जीवन रे विफलता हबार कारण कौन? आमे पूर्व एक अध्याय रे आलोचना करिथिलु जे आलस्यता। ए आलस्यता एते गभीर मात्रा रे आमन को प्रभावित करे जे आमे वर्तमान रो समय रे केवल रही थाउ, आगामी विषय भाबी पारि न थाउ। जदि मते आगामी विषय रे किछि करिबा पाई अछि ताले आजी मते परिश्रम करिबा को हबो। दृष्टांत स्वरूप जदि कृषक घरे रही बसी बसी से जदि विवेचना करिबो मोर जमी रे अधिक फसल हे जाऊ ताले फसल हब नहीं, किंतु तांको जमी रे फसल हबा पाई तांको अधिक परिश्रम करिबा को हबो। जदि कृषक सोई रहिथिबे तांको जमी रे केबे हेले मध्य फसल हेब नाही। तेणु निज जीवन रु आलस्यता दूर करिबा दरकार। कारण जदि आजी आम जीवन रे आलस्यता अछि तार परिणाम मध्य अछि, तार कन्सिक्वेंसेस अछि। तेणु से विषय पवित्र वाक्य आम मानकु साहाय्य करे। ताहा आज आपणक पाई मु पढ़ी सुनेबी जद्वारा आपणकु ताहा साहाय्यकारी हब। मु पढ़िबी हितोपदेश पुस्तक तार 6 अध्याय 9 पदरु 11 पद पर्यंत। ए स्थान रे दरिद्रता एवं आमानक जीवन रे दुर्बलता आसीबार कारण कौन ताहा मध्य आमानक प्रकाश करिवो। मु पढ़िबी, हे अलसुआ तुम्भे केते काल सोई रहिथिबो, तुम्भे केते काल निद्रा भांगी उठिबो। आउ टिकिए सोइले आउ टिकिए ढुलाइले आउ टिकिए निद्रा जीवा पाई हाथ भिड़ी मोड़ी हेले तुम्भर दरिद्रावस्था खंट परी पुणी तुम्भर दीनता ससज्ज लोक परी उपस्थित हब।
ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରୁଛି ଆପଣ ଏହି ଶାସ୍ତ୍ରାଂଶକୁ ବୁଝିପାରୁଥିବେ। ଆମ ଜୀବନରେ ଆଳସ୍ୟତା ପ୍ରଭାବ ବିସ୍ତାର କରେ। ଆମମାନଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଅଧିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ, ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରିବା ପାଇଁ, ଅଧିକ ପଦକ୍ଷେପ ଗୁଡ଼ିକ ନେବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରେରଣା ଯୋଗାଏ ନୁହେଁ। ଆଳସ୍ୟତା ଆମମାନଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଦୁର୍ବଳ କରିଦିଏ। ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କର ତାହା ଏଇ ଯୌବନ ଅବସ୍ଥାରେ ଅଧିକ ସମୟ ଶୋଇ ରହିବା, ଅଧିକ ସମୟ ବସି ରହିବା ଏବଂ ଇତ୍ୟାଦି ବିଷୟ। କିନ୍ତୁ ଏହି ଜାଗାରେ ପବିତ୍ର ଶାସ୍ତ୍ର ଏକ ଶକ୍ତ ପରାମର୍ଶ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରେ। ତାହା ଏହି ପ୍ରକାର ଯେ ହେ ଅଳସୁଆ, କେତେ କାଳ ଶୋଇ ରହିଥିବ, କେତେ କାଳ ଆଉ ନିଦ୍ରା ଭାଙ୍ଗି ଉଠିବ? କାରଣ ଟିକିଏ ଶୋଇଲେ, ବେଶୀ ସମୟ ଶୋଇବା ଏବଂ ଏସବୁ ପ୍ରକାର ଆଳସ୍ୟତାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବା ଦ୍ୱାରା ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ କହେ ଯେ ଦରିଦ୍ର ଅବସ୍ଥା ଖଣ୍ଟ ପରି। ଖଣ୍ଟ ପରିର ଅର୍ଥ ହେଉଛି ଚୋର ପରି। ଚୋର ସଦାବେଳେ ସୁଯୋଗ ଖୋଜେ ଏବଂ ଯେତେବେଳେ ସେ ସୁଯୋଗ ପାଏ, ସେହି ସୁଯୋଗ ବେଳେ ସେ ଆକ୍ରମଣ କରେ ଏବଂ ସେ ଜିନିଷପତ୍ର ଲୁଣ୍ଠନ କରି ନିଏ। ଆଳସ୍ୟତା ଏବଂ ନିଦ୍ରା ଠିକ୍ ସେହି ପ୍ରକାର। ନିଦ୍ରା, ଶୋଇବା ପାଇଁ ଡାକ୍ତରଙ୍କର ପରାମର୍ଶ ଅଛି ଆମକୁ କେତେ ଘଣ୍ଟା ଦିନରେ ଶୋଇବାକୁ ହେବ, ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ। ଏବଂ ସେହି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶୋଇବା ପରିବର୍ତ୍ତେ ଯଦି ଆମେ ଅଧିକ ସମୟ ଶୋଉଛୁ ଏବଂ ଅଧିକ ସମୟ କେବଳ ଶୋଇବା ପାଇଁ ଭଲ ପାଉ, ତାହେଲେ ଦରିଦ୍ର ଅବସ୍ଥା ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଖଣ୍ଟ ପରି ଜଗିଅଛି, ଚୋର ପରି ଜଗିଛି। ସେ ହଠାତ୍ ଆମମାନଙ୍କୁ ଜାବୁଡ଼ିବ, ହଠାତ୍ ଆମମାନଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରିବ। ମୋର ପ୍ରିୟ ଯୁବା ଯୁବତୀ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ମୋର ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆଳସ୍ୟତା ଅଛି, ଆମେ ପୂର୍ବ ବିଷୟ ଆଲୋଚନା କରିଥିଲୁ ପିମ୍ପୁଡ଼ି ପାଖରୁ ଶିଖିବା। ଏବଂ ଯଦି ଆମେ ସେ ଆଳସ୍ୟତାକୁ ଧରି ରହିଥିବା, ଆମ ଜୀବନରେ ଉନ୍ନତି ନାହିଁ। ଦରିଦ୍ରାବସ୍ଥା ଖଣ୍ଟ ପରି ଜଗିଛି। ଏଥିରୁ ଓହରିବା ପାଇଁ ସଜାଗ ହେବା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।